खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में राजन बडेआल ते पेश न इस बेल्ले दियां खबरां। राज्य मंत्रिमंडलै दी बैठक अज्ज 4:30 बजे रम्भ होई गेई ऐ, जिस च औंदे बजट अधिवेशन दे सरबंधै च गवर्नर हुंदे अभिभाशणै दे कन्नै गै किश दूए विशें उप्पर बी विचार विमर्श होआ करदा ऐ। 2 जनवरी गी शुरू होने आह्ले इस बजट अधिवेशन च साबका राज्य मंत्रिमंडलै च किश फेरबदल दी बी अंदेशा लाया जा करदा ऐ। मुक्खमंत्री हुंदे भ्राऽ तसद्दुक मुफ्ती होरें गी बी मंत्रिमंडलै च शामिल करने गी लेइयै किश मेद जाह्र कीती जा करदी ऐ। कंट्रैक्चुअल कर्मचारियें दे इक प्रतिनिधिमंडल ने मुक्खमंत्री महबूबा मुफ्ती हुंदे कन्नै मलाटी कीती ते उ'नेंगी अपनी नौकरी गी पक्का करने गी लेइयै पुट्टी गेदी उंदी गैइयें गी लेइयै उंदा शुक्रिया अदा कीता। प्रतिनिधिमंडलै च मुक्खमंत्री हुंदे आसेआ वादा निभाए जाने ते कर्मचारियें गी आवा करदी दिक्कत परेशानियें गी दूर करने गी लेइयै उंदा शुक्रिया अदा कीता गेआ। मुक्खमंत्री होरें आखेआ जे एह् हल्ली शुरुआत ऐ ते अग्गें बी इ'यै लेह् उंदी कम्म कारवाइयां जारी रौह्ङन। मुक्खमंत्री होरें कर्मचारियें गी आखेआ जे ओह् अपना कम्म तनदेही ते निश्ठा कन्नै करन ते रियासता दी बेहतरी गी लेइयै अपना साथ सहयोग देन। बनाई गई थी, लेकिन उनके कमेटी ने रिपोर्ट सबमिट नहीं की। उनके बाद 60,000 लोगों के साथ 5 लाख से ज्यादा यहाँ के लोगों की जो खुशी उन्होंने मनाई। रियासी दे ठाकराकोट क्षेत्र च नमें बनाए गेदे इक कच्चे मकाना दे ढेई पौने दे चलदे ओह्दे च दबोई जाने दे चलदे पंजे लोकें दी मौत होई गेई ऐ, जदके अट्ठ दूए लोक इस घटना च घायल बी होए न। सब्भै लोक रिश्तेदार ते म्हल्ले दे रौह्ने आह्ले दस्से जा करदे न। कल पनासा ग्रां च मोहम्मद इब्राहिम दा कच्चा मकान बनाने दा कम्म जारी हा, जिस च ओह्दे रिश्तेदार ते म्हल्ले दे लोकें बी ओह्दी मदाद कीती। कम्म खत्म होने दे परैंत सब्भै लोक उस्सै मकाना दे थल्लै बैठे ते चानचक्क इक लकड़ी दी बल्ली खिसकी गेई ते एह् मकान ढेई पेआ। एह्दे मलबे च दबोई जाने दे चलदे पंजे लोकें दी मौत होई गेई। घटना दी सूचना थ्होंदे गै अरनास ते ठाकराकोट दे पुलिस ते प्रशासनिक अधिकारी मौके पर पुज्जे। घायलें गी जिला अस्पताल च भर्थी करोआया गेदा ऐ ते जिंदे चा किश दी हालत चिंता आह्ली दस्सी जा करदी ऐ ते उ'नेंगी जम्मू मैडिकल कालेज बी रैफर कीता गेदा ऐ। हमारे पास अभी इन्फॉर्मेशन पहुंची है, इस वक्त से मकान में कुछ रिपेयर का काम चल रहा था, उसके बाद कोलैप्स हो गया मकान, छत नीचे गिर गई। पांच लोगों की डेथ कंफर्म है, बॉडीज़ अभी वहीं स्पॉट पे है, ऑटोप्सी भी वहीं पे होगी, कल होगी। आठ लोग इंजर्ड हैं, उनमें से छः यहाँ पे पहुँच चुके हैं, दो इंजर्ड ऑन the way हैं। जो छः पहुँच चुके हैं उनमें से चार रेफर्ड हैं, गोइंग टू जम्मू। उनको हम immediately, for immediate relief red cross में से 7,500 दे रहे हैं और बाकी जो यहाँ पे एडमिट है उनको हम सुबह मिनिमम 5,000 इमीडिएटली देंगे, नीड असेस करके और फर्दर हम करेंगे। इसमें police department, revenue department, medical department खास कर उनका रिस्पॉन्स काफ़ी अच्छा था, टाइम पे पहुँच गए थे। उसी वजह से आप देख सकते हैं कि शाम को इंसिडेंट हुआ था तो अभी तक सारे इंजर्ड यहाँ पे पहुँच चुके हैं। विधानसभा दे स्पीकर कविंद्र गुप्ता होरें अज्ज गांधीनगर दे लोकें दी सुविधा गी लेइयै इक कमेटी हाल दे निर्माण दा कम्म शुरू करवाया ते इस कम्मै गी लेइयै उ'नें अपने हल्का विकास फंड थमां 10 लक्ख रपेऽ देने दी बी घोशणा कीती ते कन्नै गै आखेआ जे जेकर इस कम्मै गी लेइयै होर पैसें दी लोड़ पौग तां फ्ही ओह् पैसा बी मुहैया करोआङन। इस मौके उप्पर स्थानीय लोक बी कविंद्र हुंदे कन्नै हे। के साथ कम्युनिटी हॉल का यहाँ पर काम चल रहा है। उसका ये जो प्लास्टर वगैरह का काम और उसका जो एल्यूमिनियम डोर्स का काम, वो यहाँ पर करवाया जा रहा है। और इसके अलावा कुछ यहाँ की डिमांड्स हैं कि यहाँ पर जो नीचे का फर्श है, उसके साथ ही फॉल्स सीलिंग का काम आने वाले समय में हम उसको भी करवाएंगे। और हमारे यहाँ की जो भी कमेटी है, उसमें वेद प्रकाश जी हैं, पादा साहब हैं, बख्शी साहब हैं, केवल गुप्ता जी हैं, इन सब के सहयोग के कारण से ये कार्य संपन्न हो सका है। मैं इनको भी मुबारकबाद देना चाहता हूँ।